और ये हमर सासू माँ यहाँ डहन साग रांधत हे दे। मैं यहाँ जात हूँ अपन ससुराल और का कारण से जात हूँ, तो चलो संगवारी हो चलथन और आप मन ला दिखाथन रास्ता में कौन कौन से गांव पड़थे और कौन से गांव हरे मोर ससुराल के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो आप मन? आशा है आप सब झन स्वस्थ और मस्त हो संगवारी हो। आज के मोर नए ब्लॉग में आप सब झन के दिल से स्वागत है। तो संगवारी हो, आज मैं यहाँ जात हूँ अपन ससुराल और का कारण से जात हूँ, हमर घर में बड़े डेढ़साला जो है, हमर यहाँ डेढ़साला ओकर लड़की आ रहिस हे दे हमर घर। आप देख सकते हो एदे, अभी गर्मी छुट्टी चलत रहिस हे तो आ रहिस हे हमर यहाँ, तो एला पहुँचाए बर जात हूँ। काबर बहुत दिन हो गए, लगभग लगभग 15 दिन हो गए यहाँ रुके हे ते ह, तो अब एला घर पहुँचाए जात हूँ। तो संगवारी हो, आप मन ला दिखाहूँ मैं यहाँ कि कहाँ है मोर ससुराल ते ह। तो चलो सीधा चलथन वहीं और आप मन ला दिखाथन। संगवारी हो चलथन और आप मन ला दिखाथन रास्ता में कौन कौन से गांव पड़थे और कौन से गांव हरे मोर ससुराल तेला। तो चलो सीधा वहीं चलथन। तो चलो खुशी चलथन, कहाँ है झोला तोर, पकड़। हाँ तो चलो, तो चलो संगवारी हो और ब्लॉग में बने रहो। अगर मोर चैनल में नए हो संगवारी हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो अच्छा लगत होही तो लाइक कर दो। तो चलो संगवारी हो, रास्ता में फिर बताबो आप मन ला कौन कौन से गांव पड़ही तेला। फाइनली संगवारी हो पहुंच गए ये दे हमर ससुराल में। और ये देख सकते हो घर ला ये दे, और ये हमर सासू माँ यहाँ डहन साग रांधत हे दे। नहीं, ये यूट्यूब पर वीडियो बना, जय जोहार कह दे संगवारी मन ला। नहीं आए कथे संगवारी हो। और दिखाथों आप मन ला, रात हो गए संगवारी हो, कैसे करबे, बहुत जल्दी निकले रहे हो, ओकर बावजूद भी थोड़ा से, और जल्दी निकलबे काहे धूप रथे, तो मैं कहूँ ज्यादा धूप में निकले से अच्छा है थोड़ा शाम शाम के निकलबो ऐसे कह के। तो बहुत रात हो गए संगवारी हो, तो मैं ज्यादा अच्छा से आप मन ला नहीं दिखा पाहूँ घर दुआर ला। तो सुबह देखथन, सुबह देखबो। और आप मन ला बताना चाहूँ संगवारी हो, मैं कैसे टाइप के, मतलब कौन कौन गांव ला नहाक के आ हूँ तेला। तो सबसे पहली संगवारी हो धमतरी निकलेन मुजगहन ऐसे, मुजगहन के बाद अपन पोटियाडीह, पोटियाडीह के बाद आमदी, आमदी के बाद पलारी, और पलारी से ना संगवारी हो अगर सीधा जाते हैं तो गुंडरदेही चल देतिस, लेकिन सीधा अपन नहीं गेन। अपन मन हा पलारी से बोहारा मोड़ में कटे है ना, बोहारा मोड़ से सीधा अरकार, अरकार से बेल्हारी और बेल्हारी से जामगांव के बाद ये कुमली। और यहाँ से अगर सीधा जाबो ना संगवारी हो तो भिलई निकलथे, ये सीधा शॉर्टकट भिलई वाला रोड हरे। तो संगवारी हो ऐसे रास्ता से मैं आ हूँ। और दूसरा बात, एक बात और बताहूँ, अतना लेट एकर वजह से होइस, बहुत रात हो गए, दिया बत्ती पूरा जल गया, ऐसे तो समय में पहुँच जा रहे थे मैं यहाँ। कारण ये है कि जैसे मैं बेल्हारी पहुँचा, बेल्हारी में आज बाजार है शायद, तो बहुत ज़्यादा भीड़, मतलब चक्का जाम टाइप के हो गई से, पूरा हाईवे वगैरह में ना 8-10 ठन पूरा आगे पीछे हो गए एकदम, मतलब रास्ता हा जाम हो गई से, और सब बाजार बैठे रहिस हे रोड तीर तीर में, तो और ज़्यादा जाम हो गई से, तो एकर वजह से बहुत लेट हो गए। तो जैसे भी है संगवारी हो पहुँच गए। सुबह आप मन ला दिखाहूँ कैसे है का है। तो अभी थोड़ा से लाइट वाइट के समस्या है, है ना, आप मन देख सकते हो लट्टू कन में खड़े हूँ तो अब वीडियो बनात हो। तो संगवारी हो सुबह मिलथन, आज के ब्लॉग ला यहीं पर रखथन। अगर अच्छा लगिस होही संगवारी हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो ला लाइक कर दो। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।